पश्चिम बंगाल सरकार बटले देवल ट्राइबल डेवलपमेंट बोर्ड कर एकमात्र हेड ऑफिस उत्तर बंगाल कर मालबाजार प्रखंड में बनल आहे, जेके कुछ दिन पहले माल बीडीओ द्वारा तालाबंदी कर देवल जाई रहे। घटना से मालबाजार के साथ समस्त तराई डुवार्स कर आदिवासी अगुवा मने एकजुट होई के माल बीडीओ कर विरोध में प्रदर्शन करते हुए एसडीओ के एगो डेपुटेशन भी दिलाए। ट्राइबल डेवलपमेंट ऑफिस के ताला लगाई कर खबर मिलते ही विशेष करके अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद कर सदस्य मने एकजुट होई के हाथ में परिषद कर झंडा लेके बीडीओ और एसडीओ कार्यालय के घेराव कर लय। इकर बाद एसडीओ कर आदेश अनुसार जल्द ही ई कार्यालय के खोलल गेलक। यह सब विषय लेके अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद माल ब्लॉक कर सदस्य मने आज प्रेस कॉन्फ्रेंस कर माध्यम से सभी सहयोगी मन के धन्यवाद ज्ञापन सौंपलय। सबके के जय जोहार। रौरे मन के जनाए देख चाहिला, बीते 23 तारीख के हमरे अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद बटले साथ ही पूरा आदिवासी समाज जे हमनी के 23 तारीख का जे डेपुटेशन रहलक, जे माल बाजार वीडियो जे हमने का ट्राइबल डेवलपमेंट डिपार्टमेंट जे ऑफिस है से के ताला मार रहे, तो ओकर प्रतिवाद करे के लेकिन और ओकर न्याय के लेकिन हमरे एस डी ओ ठिन डेपुटेशन दिली। पूरा आदिवासी समाज का जन सैलाब उमड़ के अलग से उनके तहे दिल से धन्यवाद देख चाहिला और ये भी बताए चाहिला कि रौरे मन का सहयोग और रौरे मन का आंदोलन का फलस्वरूप संगे संगे वह दिन एस डी ओ ऑर्डर करना है और दूसरा दिन ही ऑफिस के खोल देवल गया। तो रौरे मन के हमरे बताए देख चाहिला कि रौरे मन जितना कोई सहयोग दिली, इकर लेकिन तहे दिल से धन्यवाद है। काले कि ये जे बोर्ड ऑफिस है, ये बोर्ड ऑफिस हमनी कर माल बाजार या डुअर्स या तराई कर लेकिन एक तो गर्व कर बात है कि आई इकर चेयरमैन केहू भी बनो, इकर मेंबर केहू भी बनो, लेकिन डुअर्स कर माल बाजार में ये ऑफिस होए मतलब हमनी कर पूरा पश्चिम बंगाल कर लेकिन ये हेड ऑफिस है के और इस हेड ऑफिस में चाहे केहू भी चेयरमैन बनवाए, काम हमारा आदिवासी समाज का लेकिन होए पड़ी। हमार काम करे कर लेके हमें के साउथ बंगाल जाए नहीं पड़ी, जेकर लेके हमरे ये प्रतिवाद कर ली, ये डेपुटेशन दिली और ये ऑफिस के बचाए कर लेकिन ही हमरे जे डेपुटेशन दिली, जेकर में रौरेमन के भरपूर सहयोग मिलक और हमरे सफल होली। से कर लेकिन रौरेमन के तहे दिल से धन्यवाद। जय जोहार, जय आदिवासी। अनुसूची जे लेवल रहलक सेकर में जितना भी आवल हमार 23 तारीख। माफ करब, 23 तारीख कर जे कर्मसूची लेवल रहे से कर्मसूची में जितना करे सके हार्दिक हार्दिक जोहार जनेला। अपन भविष्य निधि जे बनेला एक ऑफिस के जरिए, वो भविष्य हमार अंधकार के रूप में जाय कर जे विचारधारा के संगे आगे बढ़ रहे हैं, लेकिन समाज कर सतर्कता कारण आज हमार सारा जे डेवलपमेंट ऑफिस पुनः खुल जा है और अपन जे भी आवेदन मन या कोनो विनती आहे रोरे मन ऑफिस में जाए के करे सकीला। आवे वाला समय में जे भी रोरे मन कर घर कर मुसीबत या कुछ भी मुसीबत आवे, वो ऑफिस ही डेवलपमेंट ऑफिस है के, तो रोरे मन वहाँ जाए के फिर से अपन पुनर्विचार कर लागे जाए सकीला। और मैं समाज के फिर से यह बात के अवगत कराए चाहूँगी, जब भी कभी कोनो भी समय में हमारे समाज का सरकारी गैर सरकारी व्यक्तिगत कोनो किस्म के विपद विविधा आवेला, अलिसने संगे एक कुटुंब मिल के अपन लड़ाई के लड़ब, यह आशा भरोसा हमरे सब आदिवासी समाज संगे राखेला। पुनः अवगत जोहार।